सारा भरत शर्मा जी एगो बात कहनी उहे चीज हमरा के बाबूजी हमर सुनौले रहन यूकेजी क्लास में बड़ी सुंदर बात कहले रे भे बाबा जगदम्बा चाचा मिला ले बताओ ई गीत होता साज बाज के पेट भरे खातिर इससे पहले भी गौनी हा आई अपन पेट भरे खातिर कि ना हमनियों के जन गावत नहीं जा उससे हमनियों के तो मन भरे। भरत शर्मा जी गीत एगो कहले रहनी शहर में हमार हो के हमार ना भई रात रात रह गई भिनसार ना भई ओकर जिंदगी के का पूछल बारू ए बाछी जेकर जियत हमरा खटिया के सिंगार ना देखिए सभे सबकर गीत ना गाई ऋषिकेश में नकल करे खातिर भी अकल चाहिए आज सीखले बा आज सुन के कहता ओमे अंतर बा तनी माइनर दी हल्का जे सीख के कही भरत शर्मा जी के गीत केहू कहे चाहे मोहम्मद रफी के मोहम्मद रफी के गीत सीख के जे गाई वो कैसे गाए तेरी बेवफाई का शिकवा करूं तो मोहम्मद अजीज ये मेरे मोहब्बत की तौहीन होगी केहू सीख के कहे कि गुलाम अली के गावत हो कैसे कही चुप के रात दिन आंसू बहाना हमको अपनी आवारगी का वो फसाना याद है। महेंद्र कपूर जी के केहू कहे कि सीखले बड़ा तो तनी सुनावा मेरा प्यार है कि मर के भी तुमको जुदाई अपनी बाहों से होने न देगा केहू के कह के भरत शर्मा जी के गीत गाव अगर सीखले हो तो कैसे जे ना सीखले हो कैसे कही अरे गावन करवलो ये हरी जी बिना सीखले अजे सीखले बाबू कैसे कही गावना करवलो हरी जी जय हो आर्य गावना आज करवलो ये हरी जी अपने पुरु बाबा गइला एकरा पहले वहां के कहानी तीसरी जैसी आई कंपनी के बचारू और हाला भारत देश के हर प्रांत में
एक कंपनी के झंडा लहरा। बाकी मेजर में एगो गीत कहल जौन सर कहनी हा हमार होके हमार ना भइल ओमे एगो गीत रहे कि जे कर अरे बलमा गईले पर देश सखी ओकरा ससुरा से नहीं हरवे। एक पर एगो गीत हम हो लिखवैले बनी कहनी कि देखी पुरान गीत के जवाब नहीं खे का एगो मेहरारू अपना बलमुआ के शौक में पड़ गई काहे खातिर कस्टमर के फोन नंबर आइल तो मेहरारू जानल कि का जाने कहां ओने हट के बतियावत छत पर केहू के रखले बका 4 दिन न भोजन कइले आ न उनका से बोलली 5वां दिन समझा के कहल करे पगली देखो जब तू बतिया सोचत तारू हम गलती है ये नहीं बाकी गीत गा के कहत कि जवना अरे बतिया परतिया से रूसल बड़ू हो ओ हमें तनिको न हमारा गलतिया बा जवाना बतिया परतिया से रूसल बड़ू हमें तनिको न हमारा गलतिया बा जवाना बतिया परतिया से रूसल और इस गीत में गुलाम भैया ये हमनी के सुनावे के भाई है समय में 3 बजे थोई नु 3:30 ए में ही हमरा सुनावे के तात्पर्य बा कि आखिर हम भोजपुरी लाइन में पढ़ाई के अपन छोड़ के कूदल बनी तो का उहे सब जानत बनी कुछ हम तो तैयार कइले बनी पढ़ाई ग्रेजुएशन कइले बनी साइंस से बाकी हो सब जाना तनी कम नहीं खे ये लय में बजावे के बा कौन हमरा गायत्री बाबा के गीत पूरा ये होई जौन बतिया से रतिया पर उसल बड़ी बाकी गीत हमरा गायत्री बाबा गावस कौन शीशा में सवारिया बलम परदेसिया मोहि हनेरा बलम परदेसिया मोहि हनेरा लय है हिंदी के भोजपुरी में हम कहतनी राजा हिंदुस्तानी के लय हो कि दिल ले गया परदेसी कोई रोक ना था वही में वो लय रहे अरे परदेसी परदेसी वो में हमारे गुरुजी रोले ए गोरी कोई नु हो दिल के चोरी हो दिल के चोरी बैठ के सुने के चाहिए
कोइले बाड़ू गोरी दिलवा के चोरी सच तू लागे लुचात चकोरी गोरी कोइलू नु हो दिल के चोरी बाकी जगह पाई जाए जवना बतिया अरे बगली ये फील्ड छोड़ के भाग गई मरद कैसे जे फील्ड छोड़ के भाग जाए मरद ना तू हमारा बात पर खिसियाई बड़ू कि हम केकरा से बतियावो तनी एगो बात जानो कि जो नंबरवा आई रहे नु वो रॉन्ग नंबर हो ओ पर रंजन मत वो रॉन्ग नंबर बोया करना लाल कोइल बारू तू रो रो के रोमना पयतना रंज होके सरल बयभियो ले अखिया किलोर सरल बयभियो ले अखिया पर आखिर आई कौन भी पतिया बाप कमे समय में कहले बानी बंद करे के तो बंद करो बाकी रोजो सबके मन खुश हो जाई काहे कि हम ऊ पढ़ाई कइले बानी केहू धोती कुर्ता में जाने लानू की उम्र होई 48 बरिस आ हमार उम्र है ओरिजिनल 23 बरिस आ 23 बरिस में हम इतना याद रखले बानी काहे खाती एगो घर में तना कहबे एगो जंगल में आग लागो रहे तो हो जंगलवा के ओकिया बुतावे खाती एगो चिड़िया दूध बूंद डाले तो हो जंगलवा के कुछ जानवर कहल सकिए रे तोरे 4 गुण से जंगलवा के ओकिया बूती तो कहते कि हम जानो तनी कि ना बूती बाकी जहिया ई जंगल के इतिहास लिखल जाई तो ओ दिन हमार नाम बुतावे में आई जरावे में ना आई एकर मतलब जहिया भोजपुरी के इतिहास लिखल जाई काल भेले एक्सीडेंटो में मर जाए गोलू राजा तो गोलू राजा के नाम भोजपुरी के बचावे में आवे के चाहिए भोजपुरी के डुबावे में ना आवे के चाहिए ऐसे कहतनी तब आई हम आरा जिला वाला बक्सर जिला वाला कि आचर हो आचर आचर